अवैध कारोबार के मामला म चिरमिरी पुलिस छापामार कार्यवाही करिस। छापेमारी के दौरान व्यवसायी के अलमारी ले एक देसी कट्टा अउ दू कारतूस बरामद करे गइस। देखव रिपोर्ट। स्थानीय पुलिस ल तांबा के बड़े तादाद म होए के सूचना मुखबिर ले मिलिस, जेमा व्यवसायी चाचुआ के बाउंड्री वॉल ले काफी तादाद म बोरी म भराए लगभग 2 लाख के तांबा ल जब्त करिस। ए मामला म संलिप्त दो आरोपी म ले एक आरोपी बद्री जायसवाल ल पुलिस गिरफ्तार करे हे अउ दूसरा आरोपी दीप नारायण त्रिपाठी उर्फ चचुआ फरार हवय, जेकर पतासाजी पुलिस द्वारा करे जात हे। एक जानकारी प्राप्त हुई थी, सड़क दपाई में दीप नारायण त्रिपाठी उर्फ चचुआ का कबाड़ का बाड़ा है, जिसके द्वारा जो है कबाड़ का काम किया जाता है। उसके कबाड़ में अवैध रूप से देसी कट्टा होने की सूचना पर पुलिस के द्वारा श्रीमान पुलिस महानिरीक्षक सरगुजा रेंज के निर्देशानुसार और श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय के दिशा निर्देश के परिपालन में श्रीमान सीएसपी चिरमिरी और पुलिस थाना चिरमिरी की टीम के द्वारा जो है रेड कार्रवाई की गई थी। रेड कार्रवाई के दौरान तलाशी ली गई। तलाशी के दौरान वहां से एक देसी कट्टा और दो जिंदा कारतूस बरामद हुए थे, जो कि केयर टेकर बद्री प्रसाद जायसवाल के कब्जे से बरामद किया गया था। साथ ही बाड़े में अवैध रूप से कबाड़ होने के संदेह के आधार पर तलाशी भी ली गई है, जिसमें करीब 500 किलो तांबे के वायर और प्लेट जब्ती किया गया है। इसके संदर्भ में उनको नोटिस देके उसकी वेरिफिकेशन की जा रही है। साथ ही प्रकरण धारा 41(1)(4)/379 और 411 आईपीसी और 25 आर्म्स एक्ट के तहत मामला दर्ज किया गया है। इसमें दीप नारायण त्रिपाठी और शिव को भी प्रकरण में आरोपी बनाया गया है, जिसकी गिरफ्तारी के लिए भी टीम रवाना किया गया है। और इसी प्रकार क्षेत्र में और भी जो कबाड़ के कोई भी इस तरह का कार्रवाई या अवैध कारोबार की सूचना मिलेगी, तो इसमें लगातार वरिष्ठ अधिकारी के दिशा निर्देश के अनुसार कार्रवाई की जाती रहेगी। ये तांबे की कीमत क्या लगाई गई है? तांबे की कीमत करीब 2 से 3 लाख रुपए है अभी बाजार मूल्य के आधार पे। ये मामला म आरोपी बद्री जायसवाल ल पुलिस ह अपराध पंजीबद्ध करके न्यायिक रिमांड म जेल भेज दिए हे। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता के रिपोर्ट।